बाई को जसो प्यार कोनी छे कत्ते भी, धरती माळे भी, आज भी मैं थारे या बात कहूँ छूं। बाई चाहे दो हो और चाहे पांच हो, बाई जसो प्यार नहीं, यदि टकरार नहीं बचतो। टकरार क्या चीज को भोग रे छे कि पांच बाई पांच जगह पे आ जाए और पांच बीरबानी आ जाए, जणा घर का मायने जन्म आ जाए, बाई तो बणे छे पांच, और वो बीरबानी पांच गांव की आ जाए ना, जणा भाया वो आया कहबो करे छे कि जब बंध्यो लाडू तो लाख को और खुल्या पीछे लाडू की तो बूंदी बिखर जाए छे ना, पीछे वाने कोई खाए छे, बिखरता ही डोले छे। तो कहबा को मतलब प्रेम भाव से बाई रहबो करे छे। तो या दो भाइयां को बंटवारा की बात कहूं छूं मैं थाने कि दो भाई घर में रहे तो बड़ा को तो ब्याह भी होगो और छोटका को ब्याह भी होगो। पण वां में ज्ञानदार कुण छो? बड़ो। तो बड़ो ज्ञान को इतनो तगड़ो छो कि वा पटलाई करबो करे छो। मुकद्दर सही था उनका, तो मुकद्दर सही था, बड़ो तो बिल्कुल पटलाई करे और छोटको जमींदारो करे। अब जमींदारो छोटको करे, जणा भाई टाइम पास करे बढ़िया। अब वो बड़ली पटेर ने रोटी घाले, तो उमें घी, शक्कर, कदे घी बूरा, बढ़िया परांठा, उनको भोजन तो बढ़िया करावे। और वा बेचारो जमींदार रे, जणे बेचारा ने कदे साग भी मिलगो तो खा लियो ने मिर्च रोटी छाछ को मासो। चोपड़ी रोटियां दिखावे ही कोनी छो बड़ली। जणा छोटको मन में देख्यो कि यार, म्हारा भाई साहब की रोटी तो चोपड़ आवे, पण म्हारी बिना चोपड़ी आवे, चक्कर के ऊपर। चलो कोई बात ना, भाई खा रहे जाएगा, भाग में खाबो तो खाए गया तो। कई दिन होगा। अब छोटका की जो बीरबानी छी, बहुत चतुर छी। वा देखी मन में, अक देख, अने तो रोजीना घी बूरा दी और मेरला ने बोले रोटी भी चोपड़ कोनी। अब भाई को इलाज या छे, अक मैं न्यारी हूंगी। तो मोट्यार ने ऐसो पढ़ा दीनी वा, कोनी कह्यो बड़ो आदमी कि माँ बाप तो चाहे उन्हें 15 साल के 18 साल पढ़ा दे, और वा एक हेडमास्टर है, सो आ जाए तो घर में, जो भाया वा 2 ही घंटा में फिट कर देते उन्हें। तो उनका पेट में ऐसी बड़ी वा, ऐसी ज्ञान की बात समझाई वो छोटका भाई ने, तो उनका भाया बीरबानी की बात साला का माथा में फिट होई। अब वा शाम ने साहब पटेल आयो, बड़ो भाई, जणो भाई ने जार बोल्यो वो छोटको, भाई साहब, भाई साहब। हाँ बोल्यो भाई बोल। कि भाई मैं न्यारा होऊंगा। अर न्यारा को नाम लियो, उन्होंने बहुत जोर की हंसी आई, कहने बड़लिया ने, अरे गजे यार, आछी बात सुणाई, कोई गत की बात करियो यार, न्यारो होऊंगा, के तेरा मारा लो लग रियो छे, बढ़िया खेती को काम कर रियो, बढ़िया कारोबार चाल रियो अपनो, फिर तू न्यारो क्यों हो छे भाई? कहते ना भाई, भाई, कुछ भी हो जाए, मैं तो न्यारो हूँ। क्यों? अक भाई मारा तो दबेल लाग री हो पटेल की, पटेलण की। वा खेचे तो करे बेचारो। ले तो भाई न्यारो हो जा तो भाई कहते, साल 6 महीना रह देख ले न्यारो और कोई बात ना कहते। अब वा न्यारो वेगो। पण न्यारो को तो के होगो, फिर भी उन न्यारो को तो छोटका कन तो भैंस कोना, और वो बड़ला कन भैंस। न्यारो को तो भी वो तो वाई राशन पानी खाए, और उन्हें वो टीकड़ा मिले सूखा। कई दिना की बात होगी, चलतो रियो राग, चलतो रियो राग। अब एक दिन साहब अब बदल्यो, पटेल जो खेत में चल्यो गो, कोई काम धंधो करबा टे। खेत में जमींदार कने हर काम रहे छे, क्यारी धोरा छे, बाड़ भीत को छे, हर चीज देखबा को काम छे। अब वा पटेल तो चल्यो गो और उड़े काम करबो कर्यो, और साहब घरा से वही रोटी उंडे खेत में पहुंच गई। कचोळो भर्यो घी बूरा से, चोपड़ी रोटी, सब्जी, दही ले जार झोपड़ा में धर दी। कौन? वा बडली। और वा घरा आगी। अब उंडे वा पटेल आदमी बैठ्यो और खट दे दो आदमी कोई परा गांव का आगा। के पटेल जी, पटेल जी खड़ा हो। कहते के बात? कहते फलानी जगह चालणो छे या फैसलो करणो छे, उड़े न्याय अटक री छे। कहते उड़े चालणो ही पड़ेगो, जरूर चालणो पड़ेगो। तो बोल्यो थम बैठो, बोल्यो, मेरो कलेवो आगो, बोल्यो, मैं कलेवो कर ल्यूं। कहे, ना पटेल जी, थारा आगे हाथ जोड़ां, कलेवा की टेंशन मत लो, कलेवो तो आगे भी मिलेगो आपां ने, पण थे जल्दी करो। अब साहब छोटको भाई भी उंडे काम कर रियो थो। जणा वो बडोलियो बोल्यो छोटका भाई ने, बोल्यो, रे भाई, मैं तो जाऊं छूं इनके साथ। अरे ये बोल्यो, रोटी आगी मेरी, आई झोपड़ी में रोटी धरी थी, बोल्यो, तू खा लीजे रोटियां ने और मैं जाऊं छूं। अब साहब अतरी कह के ना अर वा पटेल वां भायां के साथ चल्यो जाए छे, अर वा छोटको भाई रोटियां की टाइम हुई, जणा वा रोटी खाबा पोळी में, छपरी में गयो, अर वा उंडा से खबर कर दी नी, बोल्यो, मेरी रोटी मत ल्याजो, मैं तो भाई साहब की रोटी आयोड़ी छे, तो वा भाई तो गयो और बोल्यो, मैं भायां की रोटी खा ल्यूंगो। अब साहब वा खायो जणा थाने बताऊं, घी बुरा को कचोळो भरियो, चोपड़ी रोटी, सब्जी, दही। भाई मन में सोच्यो छोटको, यार देख, बड़ो भाई भी न्यारो होगो और मैं भी न्यारो होगो, फेर भी मोड़े तो घी बुरा ही खाए छे। देखो, खाबो पीबो भी एक हिसाब को बचे, क्यों कि जो मुकद्दर में लिख्योड़ी छे ना, वा तो खाएगो। अब वो छोटका का मुकद्दर में कोनी थी तो कोनी थी, पण चलो वा रोटी राटी खा पी के ना अर साहब वा कचोळा ने भी धर दियो मांजर, और वा शाम हुई, जणा वा छोटको भाई अपणे घरां आगो। कचोळा ने बुलायो कठे, उस छपरी का मायने खाट का माळे। अब घरां आगो, घरां आगो, जणा शाम ने ब्याळू की टाइम हुई, जणा वा बैरबानी बा उने ब्याळू घाल दी, कहे, ल्यो जी रोटी खा ल्यो। अब रोटी खाबा लाग्यो और खट ऊं भाई के कचोळो याद आगो। अरे बोल्यो, मैं तो रोटी अभी कोनी खाऊं। बोल्यो, के बात? के बोल्यो, मैं आज भाई साहब की रोटी खाई थी, बोल्यो, कचोळो रहगो खेत में, झूंपड़ी का मायने कचोळो धर्यो थो खाट माळे। और मैं तो भाई पहला कचोळो ल्याऊंगो ने, भाभी कह दी ना कि मेरो कचोळो कठे छे, तो बोल्यो, घर में बहुत जोर को कलेश हो जाएगो, मैं तो बोल्यो, कचोळो ल्यावा जाऊं। अजी कहे, रोटी खा ल्यो, कठे भी जाए ना, कचोळो सुबेरे ले ल्यांगा। कहे, ना भाई, रोटी बाद में खाऊंगा, मैं तो कचोळो ले ही आऊंगा। तो साहब, वा उंडा से रात ने बिना रोटी खाया ही भागे छे खेत में। तो 2 किलोमीटर दूर खेत छो, सो उंडे गयो। सो साहब, खाट के माळे तो भाग सूतो। सुणबा की, सोचबा की बात है, मैं के कह रियो छूं, जका मुकद्दर में नहीं तो वा के खाएगो। खाट के माळे तो भाग सूतो और खेत का मायने हाळी हळ बा रिया, कोई पाणी में होड़ रियो। जणा छोटको भाई देख कर अर मन में सोच्यो, अरे यार, अरे म्हारो भाईड़ो बोल्यो, अब समझ गो मैं, दिन ने तो करे छे पटेलाई और रात ने बड़ो करे छे खेती को काम। सो साहब, सिराणे कचोळो धर्यो छो और वो कचोळा ने वा भाई ठाबा लाग्यो और वा सूतो छो भाग। ओ बोल्यो, कुण छे? बोल्यो, भाई मैं छूं। बोल्यो, क्यां ने आयो छे? बोल्यो, मैं कचोळो लेबा आयो छूं। बोल्यो, कचोळो कोण मेले तूने? कचोळा की रुखाळी, बोल्यो, मैं बैठो छूं। बोल्यो, भाई तू कुण छे? मैं तो तूने कोनी जाण्यो। बोल्यो, मैं छूं तेरा धणी को, तेरा भाई को भाग। मैं कचोळो कोनी दूं तूने, वो धणी आओगो और वाई ले जाएगो, मैं इको रुखाळो बैठो छूं। खेत में देखे तो के देखे, लाग रिया, कोई पाणी दे रियो, कोई हळ बा रियो, कोई ख्यांका काढ रिया। तो आई को सवाल एक बणबो करे छे कौन सो के सूदी में भूत कमावे। पटेल घरां सो रियो छे फटकार, खेत काम कर रिया छे, भूत दैती काम कर रिया छे खेत में। देखो को भाग और घी बुरा से रोटी खा रियो सब। अब साहब घरां आगो, कचोळा ने छोड़्या और घरां आगो। घरां आबा लाग्यो, जणा वा उने बोल्यो कि अरे तू भाग, तू या बता, अब ऊंको तो तू भाग छे, पण मेरो भाग कयां कोना, मेरो कयां फूटो पड़्यो छे भाग? बोल्यो, तेरो भाग सो रियो छे, तेरो भाग अभी जाग्यो ही कोना। बोल्यो, हैं? बोल्यो, हैं। सो अतरी कह के ना अर बा कचोळा तो छोड़्या और वा घरां आ गयो। घर आयो, बैरबानी ने बोल्यो, अरे बोल्यो, रांड आपणे कने कैड़े तो खेती आवेगी, कैड़े भैंस बंधेगी। बोल्यो, आपणो तो रांड, बोल्यो, भाग सूतो पड़्यो छे, बटकर को भाग जाग रियो छे। देख, के खेत में जा रहा है, तो में कोई तो पाणी बळा रियो छे, कोई खेत बाय रियो छे, कोई किमी कर रियो छे। अर बोल्यो, बटकर बोल्यो, घरां ने फटकार बैठका में सो रियो छे। तू एक काम करे, आपणो भाग सो रियो छे, तो तू आया कर, कचोळो तो देख मुण दियो कोना, जे याने सुबेरे मालूम पड़गो तो कलेश करेगा बहुत ही जोर को। तू आया करे, अभी तैयार हो ले, और अभी आपां तो चालांगा कते न कते बाहर देश में। बैरबानी बोली, थाने पतो कोनी के बावळा हो रहा तो किसी। अरे मैं पूरा दिना बैठी, मेरे कोई भरोसो ही कोनी, टाबर कद को मरे कद हो जाए। बोल्यो, मैं तो कोनी चालूं। मोट्यारू के धमकी लगाई, बोल्यो, रांड तू बेवकूफ तो ना थे, वा भी पछे सोचांगा, तू खड़ी हो, अब क्या चाल मेरी साथ। तो साहब रात ने जनता तो सोवे और वे दोनों आदमी उठा से चल पड़्या। 2-4 कोस का एरिया में चलेगा, गांव के सबीड़े सी गया और एक खेत का मायने को जाट को पेड़ खड़ो थो बहुत ही जोरदार। ऊं जाट का पेड़ के कने गया और वा बोले के जे स्याणा, मेरा तो बस की कोना अब चालबा की। बोल्यो, क्यों? कि बोल्यो, मेरे तो बोल्यो पेट में दर्द हो गयो, अब मेरा कति ही काबू कोन लागे। आदमी देख्यो मन में के रांड या सबसे बड़ी सुणाई तू। अरे आइंदे तू मैं और दूसरो कोई आदमी कोना, थोड़ी सी आगे और चाले, गांव का मायने पहुंच जावां आपां। बोल्यो, एक पांवडो ही कोन धर्यो जाए मेरा से। तो भगवान की मर्जी साहब, उंडे की मिलत तो चाल को बिछा के नार वा टाबर उंडे ही जन्म ले लियो। तो जन्म लियो तो टाबर हुयो को छोरो, छोरो जन्म ले लियो, सारा काम होगा। अब ऊं टाइम एक बात या बताओ कि जो ओड़ नाड़ ने दाबो करे थे देवर, अब ऊं टाइम में देवर कैड़े आवे? भाई वो तो मोट्यार बैरबानी तो था। जणा साहब बैरबानी बोले, बोले, सुणे, अयां भी कहबो करे थे, अक बैरबानी का कैड़े हाथ कोन लाग्यो, या सुणबा की ज्ञान की बात छे बहुत बढ़िया। तो मोट्यार को ओड़ नाड़ का हाथ कोन लागबो करे थो, जण दाड़े ओड़ नाड़ का हाथ लाग्यो थो मोट्यार को। तो ओड़ नाड़ ने वा आदमी कोई पाळी माल सामे घाल, तो बोल्यो, भाई को के करूं? बोल्यो, इने खाडा में दाब दे, इने खाडो खोदर। तो साहब उंडे वा धीरे धीरे वा खाडो खोद्यो, और उंडे साहब वा पीतळ की टोकणी क्यों ना निकळ्या। बैरबानी ने बोल्यो, रांड या देख के हाल हो रह्यो छे इंडे। अजय बोल्यो, पीतळ की टोकणी निकळ्या। बोल्यो, बोले ही मना, चुपचाप इने बाहर निकाल ले। क्यों? अक ये सोयोड़ा भाग था, आज अपना भाग जाग आया। तो टोकणी ने बच जाई खोद खाडो और बाहर निकाल ली। और ऊं टोकणी का खाडा में ऊं ओड़ नाड़ ने दबा दी। माटी ओढ़ दी, दबा दुबोर। अब बोली बैरबानी, बोल्यो, सुणो, बोल्यो, मेरा लुगड़ी का पल्ला के आई सारी माया ने तो काट दो रे के बांध दो। और बोल्यो, एक टोकणी ने ले जाओ, बाजार कने ही छे शहर, आई शहर में जाओ। और बोल्यो, आईने बेच के नार कोई सेठ ने और अपनी सामग्री लिया जो, तो थे भी खा लोगा और किमी मैं भी खा लूंगी। तो वा साहब टोकणी की माया ने सारी ने झड़का के नार और पल्ला के बांध और वा तो देर सिराणे सो जाए छे और वा जाए छे शहर में, कने ही पड़े थो शहर। तो बिरथा एक सेठ की दुकान का माही क्यों ना चल्यो जाए, वा टोकणी ने लेके नार। सेठ जी ने जाके नार बोले, सेठ जी महाराज, कि बोल्यो, म्हारे मां जा बणगी और ऐ टोकणी तो थे ले ल्यो और म्हाने किमी खाबा पीबा की सामग्री दे द्यो। तो सेठ जी ने बाबा चादरा की पोट में लेर गो थो, ऊं टोकणी ने खोले छे। अब ऊं टोकणी का माळे साहब वांका कोई दादा परदादा को नाम लिख्योड़ो थो टोकणी का माळे। कांई का, उस सेठ का दादा परदादा। वा सेठ जी ऊं टोकणी ने पढ़्यो जणा बोल्यो, करे, बोल्यो, भाई सुण रे, तू तो के कह रहे तो सामग्री दे दो। बोल्यो, या बता टोकणी तू ल्यायो कई ल्या? बोल्यो, यार क्यों, तूने के मतलब दे तो मैं तो कई तसम भी ल्याऊं, तूने सामग्री देणी कोन देणी? कदे ना तो तूने टोकणी मिले, ना तूने सामग्री मिले। अर हेमाल तो बोली, मेरा दादा परदादा को नाम छे, या तो टोकणी म्हारी छे, तू कड़े से ल्यायो? तो कहबा को मतलब है, सेठ के और वो जमींदार का वां का आपसरी में खया सुनी होगी बहुत ही जोर की। अब उन्हीं ने कोई गैल चलतो छो, कोई ज्ञानी आदमी आयो, कोई पटेल सरीको। वां का दोनों का झगड़ा ने देख खड़ो होगो, बोले, थारे क्या की झगड़ो होगो, के होगो भाई? जणा जगह वो टाबर हुयो तो जो बोल्यो जमींदार को, कहते जी, मैं आया यां गांव साकार, बोल्यो, मेरी बैरबानी का टाबर होगो और फलाना फलाना जाट का पेड़ के नीचे तो अच्छा है। और मैं टोकणी ले रहा था सेठ जी कने, और बोल्यो कि मैं सामग्री दे दो, तो या कहते या तो मेरी छे। बोल्यो, क्यों रे सेठ जी? तो सेठ जी का कहना जप जाइए, वा खोस्यो टोकणी। बोल्यो, सेठ बता तू क्यों ना देने सामग्री? कहते मेरा दादा को नाम लिख राख्यो छे माला। कहते सुने, तेरा दादा परदादा को नाम जरूर लिख राख्यो छे, वा मैं मान गयो बात ने। और आज वा जो तेरो दादो परदादो छो ना, आज वा आई का घर में जाकर ना वा जन्म ले लियो। समझ गो? तो वा जन्म ले लियो ना, तो आई टोकणी को मालिक वा तेरो दादो ही बनेगो। छोड़ बोल्यो टोकणी ने राड़ी ने। और बोल्यो, सामग्री दे, के के ले रहे थे। तो देखो, वा टोकणी ने भी ले आयो, और वा खाबा पीबा की सामग्री भी ले आयो सेठ का कने। और ल्याके ना वो बैरबानी ने खुआ दियो, और खुद भी खा लियो, और वो माया ने अपनी ने ठा के ना, वो टाबर ने ठा, और अपना सीधा घर आगा। घर आगा, रात ने आके ना, दूसरे दिन आके ना अपने घर को तालो खोल्या, और भगवान उनको जस्यो भाग जाग्यो, जस्यो भगवान सबको जाग जो, ऊ टाइम का मायने भाई को भाग जाग्यो तो कतई तो और नाल रह गई, वा टोकणी घर आ गई, वा माया घर आ गई, और वा भाई की बराबर वा भी अपना बढ़िया कोठी बना ली नी। और भगवान जैसे उनको घर बसो, जैसे सबको बसो। तो एक बात और भी छे कि एक माँ का चाहे दो बेटा हो चाहे पांच में, अपनी रेखा और अपना भाग, भाई लोगों, ये सब अलग अलग रेखा होती है। ये बेमाता खुश हुए के नार कोई का किमी लिख दे छे भाग भर, कोई का में किमी लिख दे छे। या मत समझो भाई के खा रहे छे, मैं कयां रह रियो छूं। नहीं, सब अपना मुकद्दर को मिले छे, खैन मिले छे देने, सब अपना मुकद्दर को। भगवान, मैं तो यही कहबो चाहूँ छूं, जैसे उनको भाग जाग्यो, जैसे भगवान सबको जाग जो।